तो खूंटा नहीं बणे। छोरे! और क्या खूंटा होता खरा नहीं। भाई क्यों मरणे का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। क्यों मरणे का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। क्या खरा तो खूंटा नहीं बणे, क्या खूंटा होता खरा नहीं। क्यों मरणे का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। क्यों मरणे का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। बहुत अच्छे। पहली कली के माध्यम से कवि महोदय ने प्रमाण दिए सतयुग के कि बताइए, सतयुग के अंदर कौन मरा था? जब नाम अमर है तो कैसे आत्मा मर सकती है? क्या लिखा भला? ए सनक सनंदन संत कुमारा, सनक सनंदन संत कुमारा, जिनको मौत नहीं आई। अरे ध्रुव भगत तारे की तरियां आज तलक चमके भाई। अरे ध्रुव भगत तारे की तरियां आज तलक चमके भाई। मारकंडे ऋषि ने भी, मारकंडे ऋषि ने भी मौत से मार नहीं खाई। चतुर्भुजी ने हरिश्चंद्र को वहीं सवारी बुलवाई। चतुर्भुजी ने हरिश्चंद्र को वहीं सवारी बुलवाई। सावित्री सतवान को ल्याई, सावित्री सतवान को ल्याई, के चमन आज तक हरा नहीं। अरे क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। प्यारे साथियों, सतयुग के प्रमाण देने के बाद में कवि महोदय त्रेता युग के प्रमाण दे रहे हैं कि बताइए, त्रेता युग के अंदर कौन मरा और क्या बता दिया भला। कोई घरां मरा ना बाहर मरा, कोई घरां मरा ना बाहर मरा, कोई सुबह मरा ना शाम मरा, मारीच मरा ना मरा विभीषण, जामवंत ना जाम मरा। मारीच मरा ना मरा विभीषण, जामवंत ना जाम मरा। ना मरी सलोचन मेघनाथ, बता यहाँ किस किस का नाम मरा। भाई मर मर के रावण जीवे है, कौन कह सरेआम मरा। मर मर के रावण जीवे, कौन कह सरेआम मरा। ना सीता लक्ष्मण राम मरा, ना सीता लक्ष्मण राम मरा, पर ध्यान किसी ने धरा नहीं। अरे क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। प्रिय बंधुओं, सतयुग और त्रेता के बाद में बारी आती है द्वापर युग की। अब तो कवि महोदय द्वापर के भी प्रमाण देकर के बता रहे हैं, और क्या बता रहे भला? कृष्ण मरे ना राधा जी रे, कृष्ण मरे ना राधा जी रे। कंस नहीं शिशुपाल मरा, धर्म युधिष्ठिर अर्जुन भीम ना, कोई कुंती का लाल मरा। तेरे धर्म युधिष्ठिर अर्जुन भीम ना, कोई कुंती का लाल मरा। ए बाबा भीष्म द्रोणाचारी, बाबा भीष्म द्रोणाचारी, आप मरे ना ख्याल मरा। भाई क्यों मरने का शोर मचावे, कोई आज मरा ना काल मरा। क्यों मरने का शोर मचावे, कोई आज मरा ना काल मरा। ना दुर्योधन भोपाल मरा, ना दुर्योधन भोपाल मरा, खप्पर का जिक्र था वो भरा नहीं। अरे क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। Hello, hello. अंतिम कली के माध्यम से हमारे दादा गुरु ने बिल्कुल स्पष्ट कर दिया कि जीव आत्मा ये कभी नहीं मरती है। और किस तरह से क्या बता दिया भला? ए योग वशिष्ठ उठा के देखो, योग वशिष्ठ उठा के देखो, क्या सुरती और सुमरती है, फिर बदली होती रहती है, यहाँ नए नए की भरती है। बदली होती रहती है, यहाँ नए नए की भरती है। ना जले आग में न कटे लोहे से, न जले आग में न कटे लोहे से, ना मृत्यु से डरती है। गौरी शंकर गुरु कहना सच बोले बिन सरती है। अरे गौरी शंकर गुरु कहना, अरे सच बोले तो सरती है। नहीं आत्मा मरती पीरू, नहीं आत्मा मरती पीरू, यूं रहने की सरा नहीं। हे क्यों मरने का जिक्र करा जब, अरे आज तलक कोई मरा नहीं। ओ, क्यों मरने का जिक्र करा जब, आज तलक कोई मरा नहीं। क्या खरा तो खोटा नहीं बने, क्या खोटा होता खरा नहीं। अरे क्यों मरने का जिक्र करा जब, आज तलक कोई मरा नहीं। ओ, क्यों मरने का जिक्र करा जब, आज तलक कोई मरा नहीं।